नमस्कार प्रिय दर्शक बंधु आपण को स्वागत करुच्ची एक अति गुरुत्वपूर्ण वीडियो माध्यम को 100% ग्यारंटी दे कहूँ प्रिय दर्शक बंधु आपण को जीवन में जिते भी समस्या था ना कहीं जदि यही कार्तिक मासरे मात्र 3टी जिनिस को आपण दान कर दौरान ताहले एटा को लेखिकी रखुंतु केबे भी आपण गरीब रहिबे नहीं सारा जीवन पर्यंत। तो कौन से 3टी जिनस जानिबा आगरू से 3टी जिनस बुझीबा को हेले ता पूर्व किछि इंपोर्टेंट कथा आपन को जानिबा निहाती दरकार। एक नंबर कथा सबु बेले आपण दिन रे जेकोसी एक समय आपन को फांका मिलुछि जो समय आपन फ्री अछंती सेही समय कौन करिवे भगवान को आपन धन्यवाद जणांतु। प्रिय दर्शक बंधु ये कथा आपन को सुनिबा पई टिके असुविधा होतिबो ध्यान सहकारे शुणु आपण जीवन 100% बदली जीवो। आम जिते बेले को जगह को जाऊे बस रे जाऊे कि ऑटो रे जाऊे तार ड्राइवर को आम भलसे जानी न थांती किंतु आम जीवन संपूर्ण दायित्व तांको ऊपर न्यस्त कर दियंती। जदि पानी ग्लास टे किए आमको देला ताहले ता प्रतिबदल रे आम ताको धन्यवाद दो किंतु भगवान आम जीवन में एते सारा खुशी देइछंती। मु एबे वीडियो बनाऊँगी आपण वीडियो शुणुचंती जणा नहीं यार भितरे केते लोक ए दुनिया छाड़ी चली जाइथिबे किंतु तथापि हमर एते सौभाग्य आम ए दुनिया रे बंचिकी अच्छे। तापर आउ कोन ना जदि छोटिया पानी ग्लासटे देकी आम ताको धन्यवाद जणाउचे ताहले भगवान आमको केते जिनिस फ्री रे न देइछंती। आम जो सुस्थ मस्तिष्क और सुस्थ शरीर रे अच्छु ए सुस्थ मस्तिष्क एवं सुस्थ शरीर पाइबा पई केते लोक भगवान को निकट रे गुहारी जणुथिबे प्रत्येक मुहूर्त से तड़पुथिबे। आम पाखरे सुस्थ शरीर अच्छी सुस्थ मस्तिष्क अच्छी आम जो 3 ओली 3 मुठे खाऊचे ना ये कहा पई स्वप्न होई थाई पारे कहार स्वप्न को आम जीउचु आम एते सौभाग्यशाली आ आमको पार्टी देइछि आम कथा कहूचु भगवान आमको भगवान आमको पार्टी देइचंती आम कथा कहूचु। तापर आउ कोन ना आम पाखरे जहा अच्छी सही जिनिस को प्रथमे दिन जेकोसी फांका समय आम भगवान पाखु जणेबा एवं भगवान को कहबा आपन को बहुत बहुत धन्यवाद मो जीवन सबु किछि अच्छी आउ ये यूनिवर्स रो नियम होची जहा अच्छी सही जिनसटा ही तुम पाखक आसब। एक नंबर कथा भगवान को प्रथमे धन्यवाद जनातु आ देखंतु आपण जीवन में कौन अच्छी जदि आपण जीवन में केतेबेले भी दुख आसूची आपण ठारू आहुरी खराब परिस्थिति रे थिबा लोकन को टिके देखंतु टिके नजर करंतु। मेडिकल आपण जाइथिबे किंतु ऑब्जर्वेशन भलसे करनथिबे जो सुस्थ शरीर टिके को पाइबा पई सुस्थ मस्तिष्क टिके को पाइबा पई लोक माने केते केते कोटी कोटी टंका खर्च कर दउछंती किंतु आमे सुस्थ रे अछु भले रे अछु शांति रे अछु। 2 नंबर कथा ए कथाटे को बुझिया पई आमे तो जानिबा से को 3टी जिंस को दान कले माने पुण्य अर्जन होवा सहित धनी आमे हेबा किंतु ता पूर्वरु 1 नंबर कथा जाइथिला एबे 2 नंबर कथा को आमे आसीबा। 2 नंबर कथा कौन ना गोटे छोट पिलाटी परीक्षा बारंबार फेल हुए जिते बारंबार फेल हुए तो बापा को जाई कहला बापा मु परीक्षा फेल होची आ मु परीक्षा देबी नहीं कि पाठ पढ़ी नहीं आपण को मत कौन कहतु बापा किंतु मु पाठ पढ़ा को चाहूनी। बापा कहले ठीक अच्छे मो सहित टिके रोसई घर को आसे छोटे झीटी रोसई घर को गला। बापा कहले तू तो रोसई जानिनु किंतु तू परिवा सिझे पारिबु झीटा कहला हाँ बापा मु सिझे पारिबी ना 2टा अंडा निए 2टा आलू निए आ किछि कॉफीर दाना निए। प्रिय दर्शक बंधु ध्यान सहकारे शुणुथंतु जीवन परिवर्तन हो ये कथा शुणी छोट झीटी कौन कला 2टी अंडा किछि आलू आ किछि कॉफी दाना नेला। बापा कहले ताकू गोटे अलग अलग पात्र रखे झीटी अलग अलग से ही कला तापर कहले एबे ताकू सब सिझा झीटी सिझेला। बापा कहले तो प्रश्नर उत्तर तू पाइगलु झी कहले बापा मु किछि बुझी पाइलिनी कौन मो प्रश्नर उत्तर पाइली मु कहूची मु आउ पाठ पढ़ीबिनी जो काम रे मते बारंबार असफलता मिलुची
ମୁଁ ସେ କାମକୁ ଆଉ କରିବି ନାହିଁ। ବାବା କହିଲେ ଶୁଣ, ଆଳୁ ସିଝେଇବା ପୂର୍ବରୁ କ'ଣ ଥିଲା, କେମିତି ହାତକୁ ଧରିବା ପାଇଁ କେମିତି ଲାଗୁଥିଲା? ଝିଅ କହିଲା ବାପା କଠିନ ଲାଗୁଥିଲା। ନା ସିଝେଇ ସାରିଲା ପରେ କେମିତି ଲାଗିଲା? ନା ନରମ ଲାଗିଲା। ବାପା ସେଠୁ କହିଲେ ଦୁନିଆରେ ଏମିତି କିଛି ଲୋକ ଥାନ୍ତି ଯେଉଁମାନେ ବହୁତ ଶକ୍ତ ହେଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆଳୁଟା ଯେମିତି ଗରମ ପାଣିରେ ପଡ଼ିକି ନରମ ହେଇଗଲା, ସେମିତି ଲୋକ ପରିସ୍ଥିତି ରୂପକ ପାଣିରେ ପଡ଼ିକି ନରମ ହେଇଯାଆନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ କଥା, ଯେତେବେଳେ ଅଣ୍ଡାକୁ ତୁ ଆଣିଲୁ, ସିଝେଇବା ପୂର୍ବରୁ କ'ଣ ଥିଲା ତା ଭିତର ଅଂଶ? ନା ତରଳ ଥିଲା, ଅର୍ଦ୍ଧ ତରଳ ହିସାବରେ ଥିଲା, କିନ୍ତୁ ତୁ ସିଝେଇ ସାରିଲା ପରେ କ'ଣ ହେଲା? ନା ଶକ୍ତ ଟିକେ ଲାଗୁଛି। ନା ଏମିତି କିଛି ଲୋକ ଥାନ୍ତି ଯେଉଁମାନେ ପରିସ୍ଥିତି ରୂପକ ପାଣିକୁ ଆସିଲେ ସେମାନେ ଶକ୍ତ ହେଇଯାଆନ୍ତି। ଆଉ ତୁ ଯେଉଁ କଫି ଦାନାକୁ ଗରମ କରୁଛୁ, ତାକୁ ଟିକେ ନେଲୁ ମୁହଁରେ, କେମିତି ଲାଗୁଛି? ଯେତେବେଳେ ଝିଅଟି ସେ କଫି ଦାନାର ପାଣିକୁ ଯେତେବେଳେ ପିଇଲା, ଗୋଟେ ହାଲକାସା ହସ ତା ମୁହଁରେ ଆସିଲା, ଖୁସିରେ ପୁରା ମନମୁଗ୍ଧ ହେଇଗଲା। ବାପା କହିଲେ ଦେଖେ, ଆଉ କିଛି ଲୋକ ଏମିତି ଥାନ୍ତି ଯେଉଁମାନେ ପରିସ୍ଥିତି ରୂପକ ପାଣିରେ ଆସି ନା ସେ ନିଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତି, ଓଲଟା ସେ ପରିସ୍ଥିତିକି ମଧ୍ୟ ଚେଞ୍ଜ କରିଦିଅନ୍ତି। ସମୟ ଥାଉ ଥାଉ ଆମକୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ନହେଲେ ଯେତେବେଳେ ସମୟ ଆମକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିବ ନା, ବହୁତ କଷ୍ଟ ହେବ, ସେତେବେଳେ ବହୁତ କଷ୍ଟ। ତେଣୁ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଧ୍ୟାନ ସହକାରେ ଶୁଣୁଥାନ୍ତୁ ଏ କଥାକୁ, ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯିବ। 1 ନମ୍ବର କଥାରେ ଆମେ ଜାଣିଲେ ଭଗବାନଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଆମେ କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରିବା, ଗ୍ରାଟିଟ୍ୟୁଡ୍ କରିବା। 2 ନମ୍ବର କଥା, ଆମେ ପରିସ୍ଥିତିକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା, ନହେଲେ ପରିସ୍ଥିତି ହିସାବରେ ନିଜକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା, କେବେ ହେଲେ ଅଳସୁଆ ହେଇକି ରହିବା ନାହିଁ। ଏବଂ ତୃତୀୟ କଥା ଆଉ ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କଥା, ଅତି ଛୋଟିଆ କଥାଟେ, ଗୋଟେ ନଗରକୁ ସାଧୁ ଜଣେ ଆସିଥିଲେ। ସେ ଆସି ସେ ରାଜାଙ୍କୁ କହିଲେ, ମହାରାଜ, ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପଞ୍ଚରତ୍ନ ପଣ୍ଡିତ ଅଛନ୍ତି, ବହୁତ ଜ୍ଞାନୀ, ବହୁତ ଗୁଣୀ, କିନ୍ତୁ ମୋ ହାତରେ ଏକା ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଥିବା 2ଟା ହୀରା ଅଛି, ତା ଭିତରୁ ଗୋଟେ ଅସଲି ଆଉ ଗୋଟେ ନକଲି ଅଛି। ବିନା ପରୀକ୍ଷାରେ ଯେଉଁ ଲୋକ କହିଦେବ, କିମ୍ବା ଯେଉଁ ପଣ୍ଡିତ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ନଗରରେ ଯେତେ ସାରା ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଯେଉଁ ଲୋକ କହିଦେବେ, ତାହେଲେ ଅସଲି ହୀରାଟା ମୁଁ ତାଙ୍କୁ ଦେଇଦେବି। ରାଜା କହିଲେ ହଉ ଠିକ୍ ଅଛି। ବାମ ହାତରେ ଗୋଟେ ହୀରା ଧରିଲେ, ଆଉ ଡାହାଣ ହାତରେ ଗୋଟେ ହୀରା ଧରିଲେ ସାଧୁ ଜଣକ। କହିଲେ କୁହ, ୟା ଭିତରୁ ଅସଲି କିଏ ନକଲି କିଏ? ବିନା ପରୀକ୍ଷାରେ, ପରୀକ୍ଷା ନ କରି ତ ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ, ସମସ୍ତେ ଫେଲ୍ ବି ମାରିଗଲେ ସେ ତାକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ। ଯେତେବେଳେ କିଛି କହୁଛନ୍ତି ବିନା ପରୀକ୍ଷାରେ, ଆଉ କିଏ ସେ ବିନା ପରୀକ୍ଷାରେ କ'ଣ କରିବ? ସମସ୍ତେ ହାର ମାନିଗଲେ। ଶେଷକୁ ଗୋଟେ ଅନ୍ଧ ଲୋକଟି ଚାଲି ଚାଲି ଆସିଲା ଏବଂ ମହାରାଜକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ବିନମ୍ର ନିବେଦନ କରି କହିଲା, ମହାରାଜ, ମୋତେ ଥରେ ସୁଯୋଗ ଦେଇ ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ କହିଦେବି। ସମସ୍ତେ ହସିଲେ। ଆରେ ତୁମକୁ ଦେଖାଯାଉନି, ତୁମେ କେମିତି କ'ଣ କହିବ? ସାଧୁଜଣକ କହିଲେ ହଉ ଠିକ୍ ଅଛି, ତାଙ୍କୁ ଥରେ ସୁଯୋଗ ଦିଆଯାଉ। କିଛି ସମୟ ପାଇଁ ବାହାରେ ଛିଡ଼ା ହେଲେ 2ଟି ଅସଲି ଆଉ ନକଲି ହୀରାକୁ ଧରି ସେ ଅନ୍ଧ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ, ଏବଂ ସାଧୁଙ୍କୁ କହିଲେ, ସାଧୁ ଆଜ୍ଞା, ମୋ ବାମ ହାତରେ ଥିବା ହୀରାଟି ହେଉଛି ଅସଲି, ଆଉ ଡାହାଣ ହାତରେ ଥିବା ହୀରାଟା ହେଉଛି ନକଲି। ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ, ସାଧୁ ବି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ, ଆରେ ଜାଣିଲ କେମିତି କ'ଣ ଏ କଥା? ପରୀକ୍ଷା ତ କିଛି ହେଇନି, କେମିତି କ'ଣ ଜାଣିଲ? ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ହସିଲେ, ଆଜ୍ଞା, ଯେ ଅସଲି ହୀରା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ପ୍ରଚଣ୍ଡ ରୌଦ୍ର ତାପରେ କେବେ ହେଲେ ଉତ୍ତପ୍ତ ହେବ ନାହିଁ, ଆଉ ଯେ ନକଲି ହୀରା ସେ ଉତ୍ତପ୍ତ ହେଇଯିବ। ତେଣୁ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ସହକାରେ ମନେ ରଖନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା, ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ପରିସ୍ଥିତି ଯେତେ ବି ଆସୁ, ସବୁବେଳେ ନୀରବ ରହିବା ଶିଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ମନ ମଧ୍ୟରେ ସବୁବେଳେ ଶାନ୍ତ ରହିବା ଶିଖନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ମନ ମଧ୍ୟରେ ଆପଣ ଶାନ୍ତ ହେଇଯିବେ, ତାହେଲେ ବାହାରର ସମସ୍ୟା ସହିତ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଲଢ଼ିବେ ଆଉ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ମନ ଭିତରେ ପ୍ରଥମେ ଶାନ୍ତ ହୁଅନ୍ତୁ। ଆପଣ କାହା କଥାରେ ରାଗି ଯାଉଛନ୍ତି, ହଠାତ୍ ଆପଣ ରାଗି ଯାଉଛନ୍ତି, ହେଲେ ଗୋଟେ କଥା ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର କ'ଣ ପର୍ସନାଲିଟି ଏତେ ଖରାପ କି ଆଉ ଜଣଙ୍କର କଥାରେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ି ଆପଣ ରାଗିଯିବେ, ଆପଣ କିଛି ଗୋଟେ କାମ କରି ବସିବେ? ନାଇଁ ଆଜ୍ଞା ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କ ଜୀବନ, ଆପଣଙ୍କର ରୁଲ୍, କାହାର ସାହସ ନାହିଁ ଆପଣଙ୍କର ମସ୍ତିଷ୍କକୁ ଗରମ କରାଇବାର।
तेणु प्रथमे निज भितर सबुबले थंडा होकर रुहतु। आ नीरवता हूँ एमती एक अस्त्र जोटा कि आपण लाइफ रे बहुत कम आसो। आपण हठात जाई घरे देखिए आपण घर लोक किए गोटे जिनस को भांगी देइछंती, हठात आप रागिजे कौन हम ता द्वारा भांगी जाइथिबा जिनस फेरी आसब ना, किंतु आपण सांगरे आपण जहाँ सांगरे झगड़ा करेंगे जुक्तितर्क करेंगे से संपर्कटा आपणकर भांगीज। तेणु प्रिय दर्शक बंधु सबु बेले राग ठारू दूरी रुहतु। आपण निजर राग रखिकी निज मन भीतर राग रखिकी आपण काहाकू मारिबे किंबा काहा सहित जुक्ति करेंगे झगड़ा करेंगे ताकू खराब लगे न लगे सेटा अलग कथा, किंतु निया गोलाटा आपण हाथ में धरिकी आउ काहाकू फोपाड़े सेटा क्या पड़ो न पड़ो अलग कथा, किंतु ताकू धरला माने आपण हाथ प्रथमे चलो। तेणु आपण क्रोध ठारू दूरी आसतु। आउ गोटे इम्पोर्टाट कथा, जिते बड़े आपण अन्य मानक प्रति करुणार भाव प्रदर्शन करेंगे, आपण हृदय जिते करुणार भरीज अन्य मानक प्रति जिते दयारे भरीज सेतेबेले यूनिवर्सर शक्ति आपन को प्राप्त होबो। यूनिवर्स विश्व ब्रह्मांडर शक्ति आपण सांगरे कार्य करिवो। आपण जो कार्य करुछंती से कार्य को सफल करबा पई ध्यान सगार शुणु। एबे आसबा से तीनोटी जिनस कौन मन रखु प्रिय दर्शक बंधु, ए कार्तिक मासरे आपण अन्नदान करंतु। अन्नदान अन्नदान ठारू मो मतरे सबुठारू आउ किछि बड़ दान किछि भी नहीं। और जरूरतमंद लोकों को अन्नदान करंतु। 2 नंबर कथा वस्त्र दान करंतु। एवं तृतीय बहुत इंपोर्टेंट आपण जलदान करंतु। मो मतरे आपण जलदान करंतु। अन्न वस्त्र जल आउ जहाँ को दान करिवे आपण भगवान को एतिक डाकिबे प्रभु मु होचे माध्यम, मो निज को आपण निकट में संपूर्ण रूपे मु समर्पण कर देछि। जहाँ करिवे आपण करिवे, मु तो निमित्त मात्र बस। आ मु एतिकी खुशी अनुभव करुछि कि आपण माध्यम हिसाब रे मते आपण बाछिले लोकंकर सहाय्य करबा पई। आपण पाखरे कोटि कोटि दंडवत। मु तो छार सेवक आपण पाखरे बस एतिकी। आ जदि आपण जीवन रे आगु को जीवा पई चाहुचंती, राजा है कि बंचिया पई चाहुचंती ना, ताले आपण को बापा मां को पाखरे आपण तांकर सेवक ही जातु। जदि बापा मां को निकट रे आपण सेवक ही गले दुनिया रे आपण राजा ही जिवे। प्रिय दर्शक बंधु जदि कथा मझे कौन त्रुटि वित्रुटि थाए ताहले आपण को महान हृदय सान भाई रंजित को आपण क्षमा करदेवे। आपण यूट्यूब रे सर्च करेंगे रंजित शेखर नायक, आम चैनल आसो। जदि कौन भूल बटकरा थाए ताहले आपण मान महान हृदय सान भाई रंजित को क्षमा कर दिंतु। देखा हम परवर्ती वीडियो रे। आ परवर्ती वीडियो कहा उपरे आपण चाहूचंती निश्चिंत रूपे कमेंट रे जणांतु। भलरे थांतु, खुशी रे रहथंतु, आ सबुबले हसुथंतु। आज एतिकी। जय जगन्नाथ।